अच्छा भैया, बड़ी सौभाग्य के बात बा कि आज फिर ए साथी म्यूजिक हिट कंपनी में गावे के सौभाग्य प्राप्त भल, जिसमें आज रोज सबके बीच में एगो पूर्वी से सेवा करब। आशा ना पूर्ण विश्वास बा कि आप सबके जरूर पसंद पड़ी। जब मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी, लखन जी या सीता जी के वनवास भइल बा, पूरा अयोध्यावासी रोता लो। वही समय में माता कौशल्या जी एगो चिड़ै से पूछा तारी अपना बबुआ के हाल चाल आ का कहतारी। हर की उड़ती चिड़ैया कौशल्या तनिका देखले हर की कैसन बारे हर बबुआ तनिका देखले कैसन बारे बबुआ हमार तनिका देखले और कौशल्या माता कह तरीका महीना बन जो बाजे मोर लालनवा महीना बन महीना बन महीना बन बारे मोर लालनवा घरवा में फूलत बाटे सोने के पलंगवा सोने के पलंगवा एही रे उमीरिया एही रे उमीरिया में एही रे उमीरिया में काटले विपत्तिया तनिका देखले
कौशल्या जी रोवा तारी आ कह तारिका कि यदि हम जानते कि ई हाल होई यदि हम जानती विधि के विधानिया आगे में जराई देती विधि के विधानिया घरवा में का बन के डसल सुनगिनिया डसल सुनगिनिया और कह तरीका हमारा के डहले रे बिया हमारा के डहले हमारी सवतिया तनिका देखले अइह एमे तनी चौगुन के कोशिश रही और कोनो गलती हुई तो माफ करब जा कि हमारा के डहले सवतिया तनिका देखले हर की कैसन बारे अरे ललना हमार तनिका अरे देखले कैसन बारे बबुआ हमार तनिका